धन्य वो याडीरी माया रे, धन्य वो बापेरी छाया रे। ओ धन्य वो याडीरी माया रे, धन्य वो बापेरी छाया रे। सेवा, सेवा रे बिना जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे। धन्य वो याडीरी माया रे, धन्य वो बापेरी छाया रे, कर सेवा, सेवा रे बिना जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे। नव महिना नव दन पेटेमा वगाई याडी, पेटेमा वगाई। ए आ, बोल, बोल, चाल। खांदेमा वठान बाप हिंडो कोनी काई रे, हिंडो कोनी काई। ए आ, बाबा। करो नऊ सेवा बाया रे, याडी छ खरी आजी माया रे, कर सेवा, सेवा रे बिना जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे, जीवन तारो वाया रे। धन्य वो याडीरी माया रे, धन्य वो बापेरी छाया रे। कर सेवा, सेवा रे बिना वा वा। जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे। वा वा। जीवन जारो वाया रे। नव महिना नव दन पेटेमा वगाई याडी, पेटेमा वगाई। खांदे प वठान बाप हिंडो कोनी काई। करो आपणो सेवा भाया रे। वा वा। याडी छ खरी आजी माया रे। वा। कर सेवा, सेवा रे बिना जीवन चालो वाया रे। देव कसो रच रे ई कुण किया, म कूचू याडीती वेगळो कोनी विया। वा वा। देव कसो रच ई कुण किया भा? तू देखो मारा। कोई कोनी देखे। बस गॅरंटी छे की याडीपेक्षा देव वेगळो छेनी। छेनी। बापेपेक्षा देव वेगळो छेनी, छेनी। छेनी। पण कळेवाळे। हा। कळेवाळ्यांचं। करताणी केर छे की धन्य वो याडीर माया, वाह। धन्य वो बापेर छाया, छाया। कर सेवा, सेवा रे बिना जीवन चालो वाया। जीवन जारो वाया। स्वतःरी इच्छा मारताणी आवलादे सारू जीवन जगेवाळा these लोक छ, याडी आणि बाप। बाप। कधीतरी एक प्रकारे ओनेर परतफेड करेरो प्रयत्न करो। प्रयत्न करा। हा। हा। लाखेती रुपया मत दो। हा। पण टाइमे टाइमे प्रिया जर याडी बापेती बोलते रिया, याडी बापेन विचारते रिया सके दकेमा, हा, तो 10 वर्ष पर मरेवाळ याडी बाप, हा, वर मरेवाळ याडी बाप 10 वर्ष शिल्लक जगच। जगच, जगच। आवलाद जर बोलती री, चालती री, खबर बातमी लेती री तो। हा। हा, ओर सारू कलेक्टर बनगे, पंतप्रधान बनगे, काही बनगे, वो मजा छेनी। छे, छे। कहा तो पहिलो पग धरती पर या मेलेन कारण याडी आणि बाप छ। बाप छ। बस यात्री जर जाणीव रेगी मनक्यान, बस। तो घण मोठ वात वेगी। खूप मोठो। आतेती आंगेर पिढी। हा महाराज। अतरी खतरनाक छ। पिढी घण खतरनाक छ। जन्मेन आयर बाद तम जे ओनेर हंगणो, मुतणो, धो धा कररे छो, ई नक्की शूटिंग करन रकाडो। वताव मत ओन, पण कमीत कमी रकाडो। व्हिडिओ शूटिंग करो ओर। ओर सारू तम काई काई कर मेले छो? ई ओन वताव। ओन जना तमाती बेमान वे जना वतायेन कामी आये ओन। वतायरो। हा, कहा तो कई आजेर जे पिढी औलाद छ। हा, याडी बापेन एक प्रकारेरो कधीतरी। हा, हा, हा। दूर करस रे, दूर करस। खूप हेटेर दर्जा दे मेली छ। हा। करतानी सुसंस्कृत औलाद बनाव। हा। सुशिक्षित महत्वेर छेनी। हा, हा। सुसंस्कृत महत्वेर छ, सुशिक्षित ओन कच। हा। 4000 रुपया मिनाती शाळेत घंटी वजावच, पण बापेन बाप केर लाज छूटची, सुशिक्षित वेगो। हाव नी। सुसंस्कृत केन कच? छोरा कलेक्टर बी वेगो न बाप आयो तो खुर्ची परती हुबो रेन बापेन इज्जत देर ताकत लागच। वोन कच सुसंस्कृत। ओर सारू सुसंस्कृत बणाव। आजेर बालबच्चार व्यवस्था जास्त छ पहिले पेक्षा। हा। हा। आजेर। हा। हो नी। थांब बापू, शेवटी, शेवटी थोडं। नाही, नाही, मोदीर काय लेणू छ आपण, बेटो सोडून आपण काय दूर दूर कर। हा, तो टाइम टाइमेरो ई फरक छ। फरक छ भिया। ओर सारू केच की वेळ चल जाय, पछतान फायदो छेनी। छेनी। अब हा। काही जुने लोक छ, शाळा शिकमेले छ, वन टाइमेन ये आज जे व्यवस्था तुम्ही वेती काही? कोनी र। आपणे हाते तहसीलदार मोट बापा छ। हा। PSI छ। छ। आपणे हाते लेक्चरर छ। छ। आपणे हाते मंडळ अधिकारी छ। छ। आपणे हाते प्राध्यापक छ मोटो। छनी, छनी। छनी, इंजिनियर छ। सब, सब छ। अब रिटायर वेगे दी चार एक ओमे। वेगे। अब वोनेर व्यवस्था अतरी र के आज जे तार छोरार छ जे? हा, अतरी थोडी र जन रे। जन न र। तार छोरा आज शाळेम जारो, देखो काही नेळन। नेळन काही देखाव, मारो छोरा छ। नेळन काही देखी। शाळेर ड्रेस कतरा मळे शाळेम? चार। बूट? बूट तो घणो कंपनी छ रे, सुप्रो। कुणस कंपनी? सुप्रो। बुटेर कंपनी सुप्रो? हा। Sport wear. ऊच तू केरो जे, सुप्रो। सुप्रो। हा। कोण पाणीर बॉटल? पाणीर बॉटल खपकान 100 रुपया वाळा छ यावडी। Tiffin? Tiffin double खानारो। दप्तर? दप्तर मोटू पतलूर शिक्का, जो बेटा नेन देखू कर। लेन आयवाळ गाडी। ओताणी छोडन जायवाळ ओर याडी। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। किमेती वधिया बाल बच्चा। अब ई तार छोरार व्यवस्था छ। ई तार छोरार व्यवस्था। व्यवस्था छ। अब वो आपणे आता तहसीलदार घणे जुने वेगे। घणे जुने। आपण दोई वेन सोबत शाळेम वेते आते ती 16-17 साल लार सर। हा, वेते न दोई। इमानदारीत का आपण बी शाळेम जाते ते तोन शाळे ड्रेस कतराक वेते? शाळे ड्रेस तो र महाराज, पण वो मास्तरच भारी कुटते ते। मन वरो दुःख आबे वरो। ड्रेस कतरा वेते शाळे? चार, एक, एक, एक। एकच र नी? एकच। उई टेरीकाटेरो शाळे मोळो माळो। वोन सांगवा मार्याडी धोना का मस्त मग लोटाती इस्त्री करलू। ऊच पेरन चल जाऊ। गुंडी? गुंडी वेती महाराज पाच कलरेरी पाच। काळ, रातड, पीळ, भूर, नीळ। का? मग गुंडीच खा जाऊ, मार्याडीन लाभचे चिटका दा। तर पॅन्ट? मार पॅन्ट घणं जोर रे बा। म्हणजे? ओन लारती दी AC room र। म्हणजे? मार पॅन्टेन। म्हणजे? दी फोकस वेते लारती। गोले, ठिकडी। प्युअर हवा उकर शाळेमा। तर दप्तर? मार दप्तर हाटेर थैली। दप्तर अन फापटर कर सामसो महाराज। हाटेर थैली टमाटर सदा झल्ले जाऊ मा। तरी रिझल्ट वेतो न वो टाइम? वेतो नी। शिकाते ते आज। खायन बाटी कोनी मळो, काही कोनी मळो, हम दोईच रेगे घर, बाकी से नोकरीन लागे। सारी नोकरीन लागे, पण हम बी नोकरी वाळेर पर जा दोई वेन। हा। काय रे? तो छाक कोनी? हा, तो आजेर टाइमेर बालबच्चार रिझल्ट छेनी, व्यवस्था फॅसिलिटी भरपूर छ, पण रिझल्ट मात्र छे। 0% छ। ओर सारू एक प्रकार औलाद संतुलित एक प्रकार बणाव। ओनेन मानसिक मजबूती मानसिक गरजेर छ। बालबच्चान मानसिक मजबूती जतलक आयेनी ओतलक जीवनेर माई ओर मजा छे। पूर्णपणो छेनी, जीवनेन एक प्रकारेरो मजबूत बणायेरो काम करा। वाह। कहा तो एक पीढी जर घडगी, एक पीढी माई एक छोरा घडगो तो तमार सात पीढी सुखेर माई ले जावच। ले जाव, ले। ई गॅरंटी छ, पण आपण औलादेन घडेर घडेर प्रयत्न करो। प्रयत्न करा, काळ। संस्कार दो बालबच्चा। संस्कार दो। गरजेर छ। आछे विचार दो। हा, आणि मोबाईल मत दो बालबच्चा कना। हा। हा। ई मोबाईल घणो खतरनाक छ। पेल वात, मोबाईल याडी मत दो। काळ घणो खतरनाक छ। हा, अरे बारे बान, ओ बारे बान, अरे बारे बान, बारे बान, बारे बान, म जाऊ जुनी शाळेमा, बारे बान, म जाऊ जुनी शाळेमा, पण कलीरी वाळेमा, छोरा फसगो जाळेमा, पण कलीरी वाळेमा, छोरा फसगो जाळेमा। बारे बा, बारे बा, म जाऊ जुनी शाळेमा। कलीरी बाळेम। छोरा फसगो जाळेम। अरे कलीरी बाळेम। छोरा फसगो जाळेम। हा, हा, या, आज मारे छोरारी भुलागी दिशा, भुलागी दिशा, वोत वे लागी दशा। अरे वा। वे लागी दशा, वे लागी दशा, याडी बापेर पच वेगी निराशा। हा, हा। अन बारे बा, बारे बा, म जाऊचु नी शाळेम। वा, वा। पण कलीरी बाळेम। छोरा फसगो जाळेम। हा, आचो भलो एक कलीरो काळ ई तो आयो निराळो। आचो भलो छोरा एम वेगो बावळो। वा, वा। हे नाळी नाळी वातेरो लागो एन चाळो। वा, वा। आची वातेती छोरा खाय लागो टाळो। हा, हा। अन बारे बा, बारे बा, म जाऊचु नी शाळेम, पण कलीरी बाळेम। छोरा फसगो जाळेम। पण कलीरी बाळेम। वा, वा। छोरा फसगो जाळेम। कलीर काळ छ। बारे बा म जाऊचु नी शाळेम, पण कलीर बाळेम। हा, हा। छोरा फसगो जाळेम। फसगो जाळेम। एक प्रकारेर जाळ छेनी। भकम जाळ छ। वाना वानार जाळ छ। खूप जाळ छ। बालबच्चान कठीण छ। कठीण छ आंग जाणू। छेनी? हा, कठीण छ। गतिरोधकच वतरा वेगे। बालबच्चे आंग कसेन जाय? गतिरोधक बात बरेच। अरे गतिरोधक कमी छेनी महाराज। गतिरोधक एक छेनी, टांग पकडन खेचेवाळा भकम छ। याडी बापेन वाटच मार छोरा नक्की बणेवाळो। याडी बाप कुणसीच वातेर विचार करेनी। मेहनत करिय, खंती खोदिय, सोयाबीन काढिय, रू विणिय। हा। पण बालबच्चान पिसा दच। बालबच्चा ओ पिसार काई कररो तो छोरान मालम। हा। हा। ओर सारू याडी बापेर वत हा, हा। निराशा वेजावच, दशा वेजावच। हाव नी। तो नक्की एक प्रकारेरो आपण मोटो कलेक्टर न बणे चाले, पण आचो बेटा बणेर। हा, हा, प्रयत्न करो। प्रयत्न करेर छ। हा। हा। हा, करताणी ई वेळ एक प्रकारे पुन्हा। हॅलो। सिद्धू आडे हेनूर सामती 50 रुपया। कमलाबाई बाबाराव आडे हेनूर सामती 50 रुपया। शालू अरुण आडे वई हेनूर सामती।